एक नखत बना रो परचो बीं रे बाद रे मायने भाई गावे बहुत बढ़िया है। हुणिया गिरगिराटो रह जाला थारे। अर हुणोला तो वास्तर मायने केवोला के हाँ, नखत बना रे छावले गावे है। हाँ, तो नखत बना री और दादे री कलजुग रे मायने बहुत परचा भारी है, काई केवे देखो। आछो र मगरो समावणो, जठे आलम दुनिया आवे। जठे है सिद्धां रो बिराजणो, बठे पृथ्वी परचा परवाड़े। गांव सरूपरा री कांकड़ में र केरलिया है धाम। जुगां रा आवे जातरी धणी अटक्या सवारे काम। बोलो सिद्ध श्री नखत बना की। बोलिए भभूता सिद्ध महाराज की। तो सजना बीकानेर जिले में नोखा तहसील रे मायने सरूपरो गांव और बीं गांव री कांकड़ रे ऊपर एक नखत बना री और भभूता सिद्ध दादे री जूनी धाम। धाम है। अर जिकी धाम ने केरलिया धाम भगत पूज्या करे। अरे, अरे। अर बीं धाम रा स्वर्गवास पुजारी रूपाराम जी खाती। अरे, अरे। जिकां रा हाथ हुई आ नखत बना री, दादे भभूता सिद्ध री, कुलदेवी ब्रह्माणी माता री अर गुरु निरंजन नाथ बाबे रो धूणो चेतन करावड़ो है। अरे, अरे। अर ई धूणे री सेवा रूपाराम जी करिया करता। अरे। अब दादे भभूता सिद्ध री ओ नखत बना रो अठे जयकारो लाग्या करतो। अर बड़े महीने रे मायने जागरण लगाया करता। रूप जी खाती हा जिका नखत बना ने और दादे ने तन मन धन ऊं मान्या करता। आज ए भगत जुड़ियोड़ा नी जका सगळा बना री कृपा हूं और दादे री कृपा हूं सेवा करी तन मन ऊं। दादे भभूता सिद्ध री और नखत बना री रूपाराम जी खाती और अचानक भगवान की कुदरत बणी। अरे, अरे। और बना रा भगत और बना रा पुजारी रूपाराम जी खाती भगवान ने प्यारा हो जावे। अरे। तो लारे छोटा टाबर होता। और जिते रूप जी खाती सेवा करिया करता जिते लारे मनीराम, हाँ, नखत बना री और दादे भभूता सिद्ध रा मानता भाई परिवार आला हगळा ही केवता भाई, भाई करे है, बडोड़ा जण ठीक है। अरे। और छोरा ही मन में विचार करियो भाई जीसा सेवा करे जण आपां ने कोई सेवा करने रो बारी थोड़ी आए। अरे, अरे। लेकिन भगवान की कुदरत है सजनो, खूंटी ने बूंटी नहीं है। अरे। तो बीं जगह अचानक रूप जी खाती भगवान ने प्यारा हो जावे तो लारे बेटो मनीराम नाव। अरे। अर घरआळा हगळा ही मन में विचार करियो, ले भाई नखत बना री सेवा करिया करता, पण ए तो सेवा हमें भोळा गया, पण हमें ई सेवा रा पाछा आसन माथे कुण बैठी? अरे। तो रूप जी खूटा बीं हूं 1 साल पहली जागण होतो अठे। हाँ। ओ हाकणी ताराचंद जी रो साउंड लागोड़ो। अरे, अरे। अर हगळा ही रामेश्वर जी हगळा ही आयोड़ा। हाँ। तो जिके हूं 1 साल पहली। अरे। ई भाई मनीराम रे थापी लागी। हाँ। कुंभा नाडी धाम रा पुजारी राजू जी सोनी आवड़ा होता। अरे, अरे। और भी कई बना रा सेवक हा जिका ई धाम माथे आवड़ा। जय हो। आधी आली जोत ही भाई मनीराम ने हुक्म होयो नखत बना रो दादे भभूता सिद्ध रो। हाँ। और दूसरे साल मनीराम जी रा पिताजी भगवान ने प्यारा हो जावे। तो मन में विचार करियो, ले भाई, हमें नखत बना री सेवा आपां कदी पूछी कोनी, मन हूं कदी बताई कोनी। अरे। तो के है भगवान री पूजा और देवता री पूजा जय हो। करनी जरूरी है। मिंदर थरप्योड़ो है, धूणो चेतन करोड़ो है। हाँ। तो अचानक घर रे मायने घटना होवे जणे एकदम सजनो हर बात ध्यान में आवे कोनी। अरे। तो काई देखो, ओ नखत बना रो चेतना परचो होवे, भादवे रो महीनो, चांदनी बीज रे दिन। अरे। भाई मनीराम रे कोई खेत हो जिको दूसरो पावण खातर लेवड़ो तो हंसा ठेके रे माथे। अरे, अरे। अर अठे धाम माथे रह्या को करतो नी, आपरे बठे भी खेत रे मांयने रह्या करतो। हाँ। तो भादवे री चांदणी बीज रे दिन एक चमत्कार परचो हुवे। अर कांई देखो मनीराम ने चानस हुवे, कांई नखत बना चमत्कार दिखावे, कांई बातां बण जावे। बण जावे। कांई जाण जावे। ओ भादुड़े री बीज रो, अरे परचो रे दीनो रे भाईड़ा। अरे मनीराम ने रे जाय रे, अरे भादुड़े री बीज रो रे परचो दीनो। अरे दादे भभूता सिद्ध राम वो। अरे भाई मनीराम ने रे परचो दीनो। अरे केरलिया धाम, अरे परचो रे भारी दादा, अरे परचो रे भारी रे भाई। अरे गाम स्वरूप रे मांय रे, अरे परचो रे दियो सिद्ध राम जी रे भाई। अरे सेंध नखत बना आय वो। अरे कळजुग में रे बना कळा री पसारी। अरे राम, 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 राम। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो केरलिया धाम की जय हो। उण जगह सुना, भादवे रो महीनो होतो नी जणे मनीराम रा पिताजी हमेशा ही एकम ब्रह्माणी माता री राख्या करता, पछे दादे भभूता सिद्ध री और नखत बना री जोत करिया करता। अरे, अरे। भादवे री चांदणी दूज होती जण निधननाथ बाबे रे धूणे री आ सेवा करिया करता। अरे। चांदणी दूज होती भाई मनीराम हाँ। खेत में बुआ गया। अरे। अब घराला हगळा ही सेवा रे मायने लागोड़ा होता। हाँ। मनीराम मन में विचार करियो, भादवे रो महीनो है और चौमासे रो टेम है। अरे, अरे। और अठे तो धूणे माथे सेवा तो दो टेम हाजरी बजा दे। हाँ। घराला हगळा ही बैठा, छोटो भाई है जिको बजा दे। अरे। और दो सुबह शाम नखत बना री और दादे री निधननाथ बाबे री धूणे री सेवा कर दे। अरे, अरे। इयां मन में हाँ। विचार पणो और आपरो खेत लेवड़ो हो। हो। हंसे ठेके रे माथे जिके खेत में जाप रेवे। हाँ। और रात ने बखावटी री टेम हुई। हाँ। आधी रात री टेम री बेळा ढळती बेळा रे मायने। अरे, अरे। निर्जननाथ बाबे री एक माया हुई बठे भभूता सिद्ध दादे री। हाँ। जिके मांचे रे ऊपर मनीराम सूतो। हाँ। बी मांचे रे चारों मेरूं अरे। कालिंदर नाग हो जिको गिड़का काढणा हरू करिया। ए, आठ फेरिया देवे। अब कणी तो पगां थी खानी जा आपणो और फण ताणे। अरे। अर कणी हिरां थी आपणो और फुंकार मारे। अरे, अरे। अर भाई मनीराम है जिको निर्भय री नींद में सूतो। हाँ। तो जमींदार आदमी होवे नी जिको एक पसवाड़ो तणे को हूतो रहे नी। अरे। भाई मनीराम सूते सूते रात ने कांई पसवाड़ो फोरे। हाँ। और कांई कालिंदर नाग है जिको वो फण हिराणे खानी ताणे। अरे। और किसी प्रकार देखो कालिंदर नाग ने देखे और कांई मन में विचार आ जावे और कांई बातां बण जावे। ए हो। हो काळियो कालिंदर दादा। अरे गेरो घणो गूंजे, गूंजे। अरे उठियो रे सेवक भोळो आज वो। अरे काळो कालिंदर। अरे नींद भोला सेवक रे, सूतो काई सुख बर री। अरे भोला सेवक वो, अरे सूतोड़ा ने हेलो सीधा मारियो रे बीरा। अरे काल सिराणे थारे आवियो रे। अरे सूतो काई सुख बर री। अरे नींद भोला सेवक वो, सूतो काई सुख बर री। अरे भोला नींद सेवक वो, अरे कालो रे आयो आज रे। अरे कालो काळींदर सिराणे आवियो रे। राम, हरे राम, राम, राम। बोलिए भभूता सिद्ध महादेव की। तो बी जगह सजना मन में विचार करियो। अरे। काळींदर है जको पागा रे बाहर के चारों मेर फिरणो हरू हुयो। अरे, अरे। आ नींद जागी, मन में विचार करियो, ले भाई मौत आ गई जिके में कोई फर्क कोनी। चौमासे टेम है। अरे। आ रात री बेळा है। और आज ओ काळींदर छिड़ियोड़ो है जण भाई आपां ने तो अरे, अरे। अंग्रेजी रो आठो करी। अरे, सूते सूते मन में विचार करियो, दादे भभूता सिद्ध ने और नखत बना ने, गुरु निरंजन नाथ बाबे ने हेलो करियो। और आत्मा में अरदास करी, हे महाराज। अरे। हूँ थारो ही सेवक हूँ। हाँ बा। के म्हारो सेवक है जणे भादवे री आज चांदनी दूज है। हाँ। और अठे अखंड जोत। अरे। चांदनी दूज ने होया करती भाई, म्हारो भगत आज संसार में है कोनी। हाँ। जण थाने लारला ने हगळा ने पोल में लाद गई। अरे। इर वास्ते बी धूणे री सेवा करनी जरूरी है। अरे। मनीराम सूते सूते के, बाप जी सेवा कर दूं, बाकी इने परिया करो। हाँ, डर लगे। हूँ तो माचे उतरे जैड़ो ही कोनी के। अरे, अरे। अठीने दादो भभूता सिद्ध और नखत बना। अरे। मन में विचार करियो रे, ओ लाई भोळो भगत है। अरे। जिको भगत सेवा करता बे तो भगवान ने प्यारा हो गया। हाँ। लेकिन अब इन इतो ही घणो चमत्कार है। हाँ। सजनो, हकीकत री बात है। अरे। नखत बना रो, दादे रो, केरलिया धाम रो नाम लियो, निरंजन नाथ बाबे रो नाम लियो नी। हाँ। जण काळींदर धीरे धीरे मोचो छोड़ पणो। आर पाछो हिरक पणो। हाँ। आर पुलछ रे मायने रळ जावे खेत आली। अरे। आर कई ताळो मनीराम उठ पणो और मोचे रे माथे बैठो होयो। हाँ। बैठो अपणा मन में विचार करी, बेटो सपने रो कोई जंजाळ आयो है ना। रोळो काई है? आ पर चौमासे टेम है, भादवा रो महीनो है। हाँ, हाँ। और आ परवाई पवन चाले नी, जिके रे कारण हम जिया जूण है जिकी हगळी हाँ। बारे आवे। ठीक है। इयां कर पणो और पाछो सो जावे। अरे। नींद रे मायने। हाँ। यानी बा धूणे री सेवा है जिकी याद नहीं आवे बिने। अरे, अरे। भाई पिताजी सेवा करिया करता, भादवे रो बड़ो महीनो आवतो नी, एकम ऊं लेर सातम ताई री अखंड जोत जगाया करता। अरे। भभूता सिद्ध रो, नखत बना रो, माँ कुलदेवी ब्रह्माणी माता रो बड़ो इष्ट राख्या करता। हाँ। लेकिन मनीराम मन में विचार करियो रे वा घराळा घणा ही है, सेवा दादे री करनी है, दो टेम अगरबत्ती धूप ध्यान करनो है। कर दे ही। कर दे ही के। और चौमासे रे टेम है, तड़ातड़ी रो काम है। और आदमी जको हाथ आवे कोनी दाड़िया। अरे। खेत हूँ पाछा अठे जावां और सेवा करां, क्योंकि मंदिर में गिरगिराटो आ गयो, फर्क आ गयो थोड़ो सो। तो गिरगिराटे ने तो चरचराटो ठीक है, नखत बना के हमें पंपोळ बो करी, बे बो करी। तो वे जगह सजनो। अरे। चांदनी पांचम रो दिन होतो। अरे। और शाम ने 8 बजे। ज्यां ई मनीराम खेत में बेवतो। हाँ। और काई पीठ लारे एक थापी लागे। हाँ। और काई आवाज आवे। अरे, अरे। काई मनीराम बेवतो बेवतो खेत रे मायने पाछल पोर देखे, काई बातां बण जावे। ओ पीठ लारे, अरे थापी लागी जद आवाज सुणी सिद्धां आज री। अरे पीछे पीछे लागी थापी, अरे मनीराम घबराज री। अरे हुक्म होयो सिद्धराज। महाराज की। जय बोलो सिद्ध श्री नखत बना की। अब उण जगह मनीराम अरे। खेत में काम करतो, पुलस में बेवतो, लारे पीठ रे मायने थापी लागी। लागी, लागी। आवाज आई पाछल फोरी, मन में विचार करियो, बेटो, मोरा रे मायने थापी लागी है, आवाज आई है, आदमी जको दिखे कोनी। हाँ, हाँ, कुण है? चारों मेर देख लियो, कोई आदमी नहीं दिख्यो। इतने शरीर रे मायने रूं बैठा होणा हरू होया। अल्लाह, अल्लाह। का तो मनीराम बेवतो और का हो नी जठी बैठ गयो। अल्लाह, अल्लाह। कई ताळू आवाज आई रे, कह्यो बेटा बाप। अरे। दूजा दिन चानस दिखायो। अरे। बैठो ओपणो और बोलवा करी। अर भळे पाछो खेत रे धंधे लाग गयो। अरे। आ सेवा है ढाणी रे मायने, आ सेवा थाने हंभाळणी पड़ी। अरे, अरे। अर ई धूणे री सेवा है, जिका नेम बारा राखोड़ा बी नेम रे माथे थाने बेवणो पड़ी। ए हे, नेम निभावणा पड़ी। अर मनीराम रे बैठे बैठे मन में विचार आयो। हाँ। अर मन में विचार कर। अरे। कई ताळो आराम आयो। अरे। नहीं जण शरीर मायने कमकमी चढ़्योड़ी होती। हे, हे। क्यांकि घबरा गयो, लारे पीठ रे मायने थापी लागी, आदमी दिख्यो कोनी। अरे। जण मन में विचार करियो रे, अपर कोई न कोई चानस होवे। हे, हे। तो जिकी जागा माथे बेवता बी जागा हूँ आगे 1 इंच हिरक्या कोनी। हे, हे। अर हा जठी बैठ गया। अल्लाह, अल्लाह। अब बैठे बैठा कई ताळ आराम आयो। अरे। अर विचार कर मोबाइल निकालियो, घरे ढाणी रे मायने फोन करियो। अरे। 8, 8:15 बजे शाम री टेम होती, जोत री बेळा होती, चांदनी पांचम री रात होती। अच्छा। अर घराळा हूँ बात करी, कह्यो जोत है नी जिकी कर दी, का कर दी। अरे। तो जोत बड़ी ना उंडिया ना हूँ खेत हूँ ढाणी आऊँ के। हाँ, हाँ। घराळा हगळाई मन में विचार करियो रे अचानक होयो काई? होयो के है? ऊबा घड़ी फोन आयो है। हाँ। बात काई है? हेलो। अब खेत हूँ ढाणी आवता तो मन में विचार करे, टेम तो लागे ही। हाँ। घराळा तन मन धन हूँ हगळाई नखत बना रे दादे बबूता सिद्ध रे अरे। मंदिर रे कन्ने बैठा। हाँ। अर दादे रे जोत रे मायने घी होमे। जय हो। और जोत है जिकी बड़ी को होण देनी। हाँ। अठीने मनीराम आवे है। अरे। हिनाण हपाड़ो कर पणा अर काई पाछा जोत रे माथे बैठे अर केसो दादे रो और बबूता सिद्ध रो नखत बना रो हुक्म होवे। अरे, अरे। अर काई देखो धूणे रो निरंजननाथ बाबो मेहर करे अर केसी बा केसर बरसे अर काई बातां बण जावे। बण जावे देखो। हो जागी जागी जोत वो केरलिया धाम जागी भाईड़ा, जागी रे जागी जोत वो। केरलिया रे धाम जागी वो। अरे जागो रे रणुका रो सिद्ध रे नाम रो रे वीरा। अरे जागो रे रणुका रो धणी रे नाम रो रे। अरे। मनीराम नखत बना री दादे बबूता सिद्ध री। हाँ। गुरु निरंजन नाथ बाबा री माँ कुलदेवी ब्रह्माणी माता रो नाम ले। अरे, अरे। अर ज्यों जोत रे माथे बैठा। अरे। अर जोत रे कने बैठ पणा अर धणी ने याद करिया, बी टेम रे मायने ऑटोमेटिक केसर बरसणी शुरू हुई। अरे, अरे। और बा केसर आज भी ई मंदिर रे मायने विराजमान है सजना। हाँ। आज मौजूद है। अरे। एड़ो केसर रो रंग बरसणो शुरू हुयो। हाँ। कुटुंब परिवार हगळा बैठा। हाँ। अर मन रे मायने विचार करियो, भाई मनीराम ने दादे रो हुक्म होयो। अरे, अरे। मुंडे बोल रे कह्यो रे भाई, सेवा करोड़ी है ठेठ ताई री। अरे। अर बांरी सेवा नेम और किरी माथे करोड़ी है। हाँ। अर बांरा जिका नेम है, बे नेम है जिका ई धणी रे आगे निभावणा पड़ी। हाँ। अर ई सेवा रे मायने कोई कलडाण ना करिया, ना बाकी री कलडाण है तो थारी लियां फिरिया। अरे, अरे। तो कुटुंब परिवार हगळाई हाथ जोड़ नाक नीचे करिये के महाराज। अरे। बिल जरूर ई धणी री सेवा करांला। हाँ। और सेवा सुबह और शाम तन मन धन ऊं करांला। हाँ। चाहे कितो ही काम होवे, चाहे कितो ही कईं हो जावे। अरे, अरे। बाकी आ नखत बना री सेवा है नी जिकी नहीं छोड़ांला। अच्छा। तो केरलिया धाम स्वरूपरा गांव री कांकड़ रे ऊपर। ऊपर। अर मनीराम जोत रे कने बैठे, बी टेम रे मायने धूणे रे ऊपर हूँ केसर बरसणी शुरू हुई। अरे, अरे। अर मन में विचार करियो रे नखत बना रो दादे रो बड़ो एक चमत्कारिक परचो होयो। अरे। जोत शांत हुई, मनीराम आपरी मन री बात बताई। हाँ। कह्यो थे हगळे मने खेत जावते ने, हाँ, मना करियो कोनी। अरे, अरे। अर थे थोड़ो घणो विचार करियो कोनी। हाँ। भाई दादे री सेवा करनी है। हाँ। आ सेवा हमें आपां ने हांभणी पड़ी, आपां हो जेड़ी दादे रे हाजरी बजावणी पड़ी। जय हो। तो देख लो सजना, अरे। पाछो चमत्कार होयो, घराला ने विश्वास होयो। हाँ। जणे आज आ पाछी सेवा नखत बना री झाली है। अरे, अरे। अर तन मन धन हूँ घर हैंग रा बबूता सिद्ध री और नखत बना री सेवा करे। करे, करे। तो एड़ो परचो नखत बना रो बबूता सिद्ध दादे रो। हाँ सा। क्यां के जिकरे पुजारी होई। अरे। अर देवरा स्थान बबूता सिद्ध रे थरप्योड़ो होय तो लारे भाई पीढ़ी ने सेवा करनी पड़ी। अरे। अर सेवा करने रे मायने कोई हरम ना करिया ना। हाँ सा। थारूं वे जेड़ी सुबह शाम जोत अगरबत्ती करता रह्या, धणी रो नाम लेवता रह्या। अरे, अरे। और जिका नेम होवे बी नेमां ने निभावता रिया। हाँ सा। थे खुद है जिको नेम और किरी माथे बेवता रिया। अरे। तो केरलिया धाम रे ऊपर परचो होयो, मनीराम ने सैंग रूप आपणा नखत बना हेलो कर पणो। अरे। के नखत बना ई बबूता सिद्ध ही है। अरे, अरे। निरंजन नाथ बाबो ही है, केरलिया धाम रे ऊपर। हाँ। कोई देवता है। अरे। तो मनीराम रे मन में गिरगिराट होतो, भाई मने कईं चमत्कार दिखाओ जणे घराला माने। हाँ सा। अर नहीं जणे के काम हूँ डरतो आपणो सेवा में बैठ गयो। चौमासे री टेम है। हाँ। जमींदार आदमी हूँ। अरे। महाराज कईं न कईं आनी चमत्कार देखो, कईं मने दिखाओ, जणे हगळा रो विश्वास होए। अरे, अरे। तो नखत बना रे घर रे मायने देखो सजना, देर है मगर अंधेर नहीं है। हाँ। देरी हो जावेला। हाँ। लेकिन भक्तों रो हेलो सुणने वास्ते कदे इयां भूले कोनला, जरूर सुणेला। अरे, अरे। तो आज सजना नखत बना री जोत होण लागी है, पाछी केरलिया धाम री। अरे। अर नखत बना रा ई धाम रा परचा होवेला। अरे, अरे। अर जिकी बा स्वर्गवासी आत्मा है नी, बा भी आज ई दिन खुश होवेला का म्हारा भगत है जिका जयकारा लगा रिया है। जय हो। म्हारा परिवार है जिका म्हारी सेवा ने सांभ रिया है। हाँ सा। तो संसार में रहना नहीं है, हाँ सा। जाना है। अरे, अरे। और एक दिन जावांला तो दुनिया याद करही। करनी चाहिए। तो एड़ी सेवा, एड़ी हरचंद द्वारा लगार दिया है भक्तों। हाँ सा। और ई परिवार आळा वास्ते इतना भाई सैण बंधु आवे है। हाँ। आ सब माया अरे। भगत री हुवे, क्योंकि भगत पूजावे देवता ने। हाँ। और देवता पूजीजे नी जठे बठे हरचंद द्वारा लाग जावे। अरे, अरे। तो इसी प्रकार रो परचो हाँ सा। स्वरूपरा गांव री कांकड़ में केरलिया धाम रे ऊपर। अरे। अर भाई मनीराम ने दादे बबूता सिद्ध और निरंजन नाथ बाबे री आ सेवा भोळावे है। अरे, अरे। और कांई कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। बण जावे। क्या जबरदस्त। ए कांई कांई मेमा हे करूं रे सिद्धां री, अरे करूं रे सिद्धां री रे। अरे महिमा रे अपरंपार रही। अरे कांई कांई महिमा करूं रे सिद्धां री। श्याम श्री नखत बना के नाम, जागरण लाग गयो केरलिया धाम। और केरलिया धाम रा पुजारी स्वर्गवास रूपाराम जी खाती, गांव सरूपरा और नखत बना री धाम केरलिया। और आज नखत बना री और दादे भभूता सिद्ध री और गुरु निरंजननाथ बाबे री सेवा में मनीराम खाती, केरलिया धाम, सरूपरा। और साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है। गुरु कृपा डीजे साउंड सिंदगुरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद सोनी। और आज रो परचो नखत बना रो यूट्यूब चैनल भाई ताराचंद सोनी सिंदगुरु। और म्यूजिशियन में ऑर्गन बजा रिया है मुकेश भाई, ऑटोपैड बजा रिया भाई सुंदर सैन, और ढोलक बड़ी मीठी बजा रिया शंकर भाई, देसलसर निवासी, और गायक कलाकार स्वर्गवास गुरुदेव सीताराम जी पंचारिया, और आज म्हारे सागे नेमाराम गांव रोड़ा, गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंदासर, रेवे सिवाई बस्ती, गंगा शहर। धन्यवाद। जियो भाई, जियो। अरे सीताराम गुरु सिद्धां रे शरण, अरे लाज रखे सीताराम वो। अरे रूपाराम खाती सेवा साधु दादा, अरे करियो सुरग रो वास वो। अरे भाई मनीराम ने रे सेवा स्वामी, अने संपत करे अरदास वो। अरे केरलिया धाम रा रे परचा भारी रे। राम, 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 राम। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की। जय हो। इसी प्रकार सजना नखत बना और भभूता सिद्ध। अरे। खेत रे मायने ढाणी में धाम नखत बना री। हाँ। और बी धाम रे चमत्कार परचो होयो। आहा। जद घराळा ने विश्वास होयो। अरे। और रूप जी खाती रो लाडेसर बेटो मनीराम नांव होतो, जिके रे मन में विश्वास होयो के हाँ, वास्तव मायने अठे म्हारे पिताजी सेवा करी है। अरे, अरे। आज यां लागे है कि वास्तव में सेवा करोड़ी है, आदमी जा परे है, लेकिन मेरी वासना सजनो रह जावे। आहा। और आ वासना जित्ते ताई अठे नखत बना री जोत वेला, जित्ते ताई रेवेला। अरे, अरे। और भगत जित्ता दूर दूर आवेला। हाँ। तो बाने ठा पड़ेला कि वास्तव में भगत वे है जिका देवता ने पूजा दे। अरे। तो एड़ी सेवा हुई है। हाँ। और एड़ो चमत्कार परचो होयो, जद आज आ पाछी नखत बना री सेवा शुरू हुई है। अरे। अर ई धाम रा परचा वेला, दूर दूर भगत आवेला, और नखत बना उण भगतों री मनोकामना पूरी करेला। बोलिए धूणे रे श्याम की जय हो। जय बोलो केरलिया धाम की जय हो।